जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। और हमन संगवारी हो, सब झन बने बने हवन। तो संगवारी हो, आज हमन फैमिली ट्रिप मा, आज हमन कहीं जाने वाला हन। तो आज ना भैया दीदी मन आहे, हमर कवर्धा वाले दीदी भी आहे, अउ बीरगांव वाली दीदी मन, सब झन आहे। त मतलब एक साथ जब मिल गे हन ना, त अइसने पिकनिक के ट्रिप बने हवय। त सोचे भैया वो दीदी मन बोलथे कि मतलब बहुत दिन के बाद आवत हन, त फिर चलो ना, अउ ठंडा के दिन तको हवय, है ना, अउ अभी पिकनिक के दिन तको हवय, ठंडा के दिन, ओला तो आप मन जानतेच हव। त पिकनिक बर आज हमन जाने वाला हन, काबर कि सबो फैमिली हमन एक साथ मिल गे हन, अउ फैमिली सब मिल जाबे, अउ अइसने घूमे फिरे बर जाबे ना, त बहुत ज़्यादा अच्छा लागथे, है नहीं? त आज हमन जाने वाला हन फैमिली ट्रिप मा। तो मैं ह तो तैयार हो गए, पर संगवारी हो, मैं ह अभी आप मन ला नहीं बतावत हव कि आज हमन ह कहाँ जाने वाला हन ट्रिप मा तेला। ये तो सरप्राइज हवय, जो मोर संगवारी मन ला मैं ह दिहूँ। त मैं ह तैयार हो गए हूँ संगवारी हो, अउ मैं ह अभी आहूँ नीचे मा, काबर कि ऊपर मा लइका मन हवे ना, त बहुत ज़्यादा हल्ला होवत रहिस हे, तेकर कारण मैं ऊपर में आ गई हूँ। ऊपर में ब्लॉग करूँ तो थोड़ा से माहौल शांत रही, त फिर अच्छा आवाज़ भी आही, इसे करके। तो अभी मैं जात हूँ नीचे, काबर कि मैं ह तो तैयार हो गया हूँ, हमर गाड़ी भी आ खड़े हो गए हे। 9 बजे बुला दे रहिस हे गाड़ी ला, और टाइम हो गए, लेट हो गए, लगभग 10 बज गए तैयार होते, काबर कि टूरी मन तो कितना देरी से तैयार होथे, तेला जानथो आप मन ह। तो चलो अब नीचे जात हूँ मैं ह, और आप मन ला मिला भी देत हूँ मोर कवर्धा वाली दीदी से और बीरगांव वाली दीदी से, दोनों दीदी से आज आप मन ला एक साथ मिलावत हूँ। संगवारी हो, अब मैं नीचे आ गए हूँ, तो फिर चलो आप मन ला मिलात हूँ, तहूँ मिलात हूँ, त मैं भी हूँ। तहूँ हस। ए मोर छोटे दीदी हरे बीरगांव वाले, अउ ए मोर बड़े दीदी हरे कवर्धा वाले। ए आप मन के भाई हरे, का पहचान हे? ये मोर दोनों दीदी हरे, देखो, आप मन पूछत हो ना, हम और ये मेरा हस्बैंड जी। तीनों कोई भाई बहनी हरन, हमन देख, दो झन दीदी अउ मैं हर। मन पूछत रहे ना संगवारी हो, आप मन के घर में कतना भाई बहनी हे, इसे करके ता ए मोर बड़े वाले दीदी हरे, ओकर बाद के छोटे वाले दीदी हरे, ओकर बाद के मोर पति देव हरे, मतलब कि तीन झन हे हमर घर में, है ना? तो चलो। तीन तिगाड़ा काम। देखो दीदी बता भी दिस हे, तीन तिगाड़ा मतलब काम बिगाड़ा। पति देव बैग भी ला के दे दे, काकि सब झन अभी तैयार हो गए हैं। अउ ए साइड मोर भांचा हे कान्हा, यो तैयार हो गए हैं एकदम रॉक स्टार स्टाइल में, रॉक स्टार जी, रॉक स्टार। हीरो से कम नहीं लगा, देखो। Rock star. चश्मा लगा के। दांत मत देखा ना, सड़ गए हैं। क्या नाम है बेटा मुझे? क्या नाम है? आयुष देवांगन। कहाँ से आए हैं? मैं कवर्धा से आया। घर से नहीं आए हैं? अरे, अरे, अरे। कंफ्यूज कर। हम बड़े भैया से मिला देता हूँ। हाय। हाय। इन दोनों को ही ना। Best couple. एमन जोड़ी। कपल। हाँ, एकर जोड़ी है। ये हरे मोर बड़े दीदी यहाँ के गुड़िया हरे, ये वाले हा, अउ ये हरे मोर छोटे दीदी के गुड़िया हरे, मतलब कि यासी नाम है एकर, अउ एकर नाम है पीहू। त संगवारी हो, आप मन ला त सबो मोर फैमिली से मिला डले हो, मतलब कि मोर दीदी अउ भैया मन से। त अभी हमन ह सबो झन तैयार हो चुके हैं, देखो सब झन तैयार हो खड़े हैं अभी। त चलो संगवारी हो, हमन ह अब जावत हन टूर में। त कहाँ जावत हन, एमन ला तो आप वहाँ जाके बाद में पता लगही। त चलो, सरप्राइज हे। त वीडियो में आप मन बने रहो अउ पिकनिक भी मनाने वाला है, त आप मन वीडियो के मजा लो। त संगवारी हो, हमर गाड़ी आ चुके हे अउ सबो झन ना हमन बाहर म तको निकल चुके हन। अउ देखो, लइका मन ना पहिली से ले गाड़ी म बैठे के लिए तैयार हो गए, काकि उही मन ला ना सबसे ज्यादा शौक लगथे पिकनिक म जाए के लिए। तो देखो दीदी, दोनों दीदी मन बाहर निकल गए, वो साइड हमर पापा हा अउ भैया हा अउ मम्मी, अउ ए साइड पति देव अपन गाड़ी मन ला साइड करत हे। तो संगवारी हो, ए साइड पहला सीट में हमर पापा बैठ चुके हैं अउ ए साइड पति देव, दीदी अउ बड़े वाले दीदी। मोला नहीं जावत हे ना, बाय बाय। तो ए साइड सब अच्छा। तो ए साइड अभी सबो झन बैठ गए हैं अउ ए साइड हवय हमर लइका पार्टी। कहाँ हो रे? ए दे। ए साइड अभी भैया मन हे, मन बैठे नहीं हे। अब जात हो संगवारी। त अब सबो झन तो बैठ गए संगवारी हो गाड़ी में। त अब महू ह जावत हूँ बैठे वाले, पति देव साइड में जगह रखे एक एक कन। अब जात हूँ बैठे। थकन थी थकन। बस इतने ही जगह में बैठना तो। अच्छा, चलो संगवारी हो, महू बैठा हूँ गाड़ी में। बोलो दुर्गा माता की जय। हमन जाए के लिए निकल चुके हैं गाड़ी में। देखो सब बैठे, पीछे पलटन मन बैठे हैं। हमर भाटो मन है। भाटो नो है। एकर भाटो, एकर भाटो, हमर तो भैया है। भैया मन। हाँ। मतलब तोर भैया? नींद लागी तो बता दे मोला। तो संगवारी हो, अब हमन पहुंच चुके हैं अपन अपन रायपुर के घड़ी चौक। भगवान की जय। तो संगवारी हो, फाइनली अब हमन ना पहुंच चुके हैं जतमई घटारानी। आप मन ला बता रहे ना कि सरप्राइज देवत हंव संगवारी हो, उहें जाके बताहूँ करके। तो हमन पहुंच गए हैं जतमई घटारानी मा। तो देखो, अभी सब झन अभीचे उतरे हैं गाड़ी ले, तो दीदी अपन बाल वाला सही कर, काबर कि गाड़ी में एकदम चलत रहिस ना, तो बाल वाल सब बिखर गए थे सही कर। और अभी दीदी ल ठीक नहीं लगत हे, काबर कि दीदी ले ना कार वार सहे नहीं, महूँ ला नहीं सहे, तो महूँ ला भी थोड़ा ठीक नहीं लगत हे। और दीदी ह ओ साइड बैठे, ओला ठीक नहीं लगत हे अभी करके, तो दीदी ह थोड़ा सा सही हो जाए, ओकर बाद ना हमन ह दर्शन करे के लिए जाबो। तो आप मन हमर वीडियो में बने रहू, आज बहुत मजा आने वाला है। तो संगवारी हो, अब हमन जाथन मंदिर के दर्शन करे के लिए। देखो, हमन पूरा पीछे में हन। पूरा पलटन जा रहे हैं। हाँ, पूरा पलटन जा रहे हैं, बोलथे हमर भैया। पूरा दुकान मन लगे हुए, देखो बच्चा मन के खिलौना हे भी, हमन मन के लिए ना ज्वेलरी आइटम। देखो, माता रानी मन के भी फोटो मन हे, बहुत सारा दुकान हे के लिए माता रानी में चढ़ाए बर। तो संगवारी हो, ये हरे हमर जतमई माता के मेन गेट हरे, जो स्टील के अभी एक ठो गेट हे, ओ साइड वाले गेट में ना अभी यूं जाना है, ओ हा ना मेन गेट हरे। तो अभी हमन देखो ए साइड अभी सबो जना मन जावत हे ना, हमर दीदी, भैया, पति देव, एमन तो सब पहले से निकल गए। और देखो ये हरे हमर जतमई माता के मेन गेट, जेमा हमन ला शेर के ना मुंह के अंदर ले हमन ला अंदर जाना है। सोचो, शेर के मुंह के अंदर, डेंजरस। तो संगवारी हो, दीदी मन तो शेर के मुंह के अंदर से अंदर चले गए। अब हमन जावत हन, है ना जी? अंदर। अब हमन शेर के, मतलब ओकर मुंह के अंदर से हमन आ चुके हैं। मतलब मेन गेट हरे, जो शेर के मुंह से अंदर जाना रहिथे, एकदम मस्त गुफा जैसे लगत हे। हाँ, और लेकिन गुफा नो हरे। सीढ़ी है तो पहाड़ के ऊपर में हवा है, तो सीढ़ी है तो सीढ़ी के नीचे कैसे है ना हमन जावत हन। तो देखो यहाँ पे दीदी मन ह तको अभी यहाँ पे सीढ़ी हवे ना, तो सीढ़ी के माध्यम से मन ह नीचे उतरत हे। तो पापा, दीदी अउ ओदे हमर भांचा भांची मन ह यहू मन ह सीढ़ी के नीचे उतरत हे। अउ साइड में हवे हमर जतमई मई माता हवे मंदिर हे, अउ मस्त जंगल पहाड़ के बीच में हवे हमर जतमई माता ह। अउ भीड़ बहुत ज़्यादा है, आउट सीजन है तभो ले भीड़ बहुत ज़्यादा है। अउ यहाँ पास चाहो तो आप मन फोटो भी खिंचा सकते हो, तुरंत भी फोटो मिल सकते। कुछ मंदिर है। और ये भी कुछ मंदिर है। नहीं भैया, नहीं खिंचवाना है अभी, हमन ला पूछा था खिंचवाओ। ये साइड से हमन ला जाना है जतमई माता के अंदर में, हमन ला दर्शन करे के लिए मंदिर में के अंदर के नज़ारा। तो ओदे दीदी भैया मन तो पहली पहली चले गए हैं और एदे पति देव तको जावत हे। और ए साइड चलो, आप मन ला दिखात हों, देखो ए साइड है पूरा मस्त पहाड़ और पूरा पहाड़ के बीच में हवय हमर छोटे से तालाब जैसे बने हुए हैं। तो बरसात के दिन में ना, तो यहाँ पे वो वाले जगह से ना मस्त पानी से ना झरना मन ह गिरत रथे, पर अभी कम पानी है। और यहाँ पे पूरा पहाड़ी से पहाड़ है और मस्त पेड़ पौधे एकदम मस्त लगत, बहुत ही एकदम सुंदर दृश्य लगत है। ऐसे लगत है कि वॉलपेपर टाइप हवे ना, वैसने लगत है का नज़ारा हा। तो देखो ए साइड ना पैर वैर भी धोवत हे, ए रे पैर वैर भी धोवत हे। और चाहो तो यहाँ पे ना बहुत झन देखो सेल्फी भी लेवत हे, फोटो भी खिंचवा सकते हैं हमन यहाँ पे आके। ए दे पति देव मन पैर धोए बर चले गए हैं, जाथों महूँ धोहूँ। धो डलेगा, ई मछली है। देखो यहाँ, देखो संगवारी हो, यहाँ पे ना छोटे छोटे मछली भी है। कहाँ? ये देखो, देखो, हमारे भैया के पैर में कितना सारा मछली मन है, ये देखो। भैया, ये मोर में ताबे नहीं करा जी। खड़ा रहना। पहाड़ मतलब कि बड़े बड़े पत्थर है और यहाँ से निकलत है पानी। देखो पहाड़ के बीच से पूरा निकलत है पानी मन है। और यहाँ पे काई काई भी जमे, पर बोलथे कि ना यहाँ काई में स्लिप नहीं मारे करके, माता के कुछ होही यहाँ पे दर्शन ये करके। देखो पूरा पानी निकलत है। तो संगवारी हो, मछली के साथ हमन मस्ती तो कर डले हन, तो अब ओकर साथ ना हाँ, तहूँ नहाबे का? हाँ दीदी, नहात हे रे, नहात हे रे, इसे करत हे। इतना सारा मछली है, नहाबे का? सब पेट वेट में आ जाए पूरा। देखो तो हमार दीदी मन ओ साइड में ना दर्शन करे बर तको चले गई। पहली पहले रुको ना, वो मोला छोड़ देते। देखो, ए साइड में भी पहाड़ को पूरा पानी निकलत हे। देखो, पहाड़ में पूरा पानी निकलत हे। अउ ए साइड में होवत हे हमर जतमई माता के दर्शन। तो बोलो जतमई माता की जय। तो पतिदेव, अम्मी, हमन जा रहे हैं माता रानी के, हमन ना दर्शन करेंगे। तो चलो, अपन वीडियो में बने रहो। पकड़ लेंगे। तो संगवारी हो, ये देखो हमर माता के मंदिर जो मस्त सजे हुए हे अउ बहुत ही सुंदर कलाकृति से एकर डिजाइन मन होए हुए हे। अउ अंदर में भी छोटे छोटे माता मन विराजमान हे। अउ ये साइड भी हमर माता हे अउ ये साइड हमर दीदी भैया मन गे हे अपन मन्नत मांगे के लिए, मतलब कि माता रानी के पूजा करे के लिए। तो संगवारी हो, हमर पति देव तको अब पट्टी आथे ना, ये देखो, ये वाला पट्टी, तेकर मन्नत के लिए ना, ये भी कुछ बांधत हे। ये भी अपन मन इच्छा के लिए माता रानी से कुछ मांगिस हेवे, है ना जी? बोलो जतमई माता की जय। तो देखो, ये साइड पहाड़ से निकले हुए, ये साइड भी पानी पानी है और ये साइड भी अब्बड़ अकन मछली है अभी। तो देखो, पति देव ह जावत हे वहाँ। तो माता रानी मन के तो हमन ह दर्शन कर डरे हन। अब माता रानी के दर्शन करे के बाद ना, नहीं तो कुछ कुछ मस्ती करत हे मन ह। तो ए साइड में देखो, ए साइड भी पहाड़ से निकले हुए पूरा पानी हे अउ छोटे छोटे दिखत हवे ना, वो हवे मछली। तो ए साइड पापा अउ पति देव ह, ए मन आ हे अउ मम्मी ह नहीं, अपन सोचत हो ना मम्मी काबर नहीं रहे ऐसे करके। तो मम्मी ह बोलिस हे कि मैं घर में रहूँ अउ ठीक नहीं लागत, ऐसे कहिके ना मम्मी बोलिस हे, मम्मी घर में ही। तो संगवारी हो, अब हमन ह जतमई माता के तो दर्शन कर चुके हन। अब जावत हन ऊपर वाले मंदिर है ना, वहाँ पे दर्शन करे के लिए। तो देखो, मौसम में पति देव हे अउ ए साइड दीदी मन ह ऊपर में चले गए हे। अउ हवे देखो, बड़े से मंदिर है सफेद कलर के, यहाँ भी हमन गे नहीं हन, यहाँ पे भी जाबो अउ आप मन ला भी दिखाबो कि ये कौन सा वाले मंदिर हरे तेला। अउ ए साइड में देखो, पूरा ग्रिल जाली में लगे हुए, मतलब कि ऊपर हमन ह जा सकथन, है ना। तो यहाँ पर अउ मंदिर हवय, तो देखो, यहाँ पे छोटे छोटे मूर्ति कला मन भी हेवे, मस्त मूर्ति से सजे हुए हे। और यहाँ पे देखो, ये भी एक ठो मंदिर है और ये देखो, बड़े से गुम्बद बने हुए हैं और एक हवय राम सीता के। तो संगवारी हो, आप मन ला दो ठो मंदिर के तो दर्शन करा डरे ना सीढ़ी के ऊपर के, अब करात हूँ मेन मंदिर है, जो माता, एक ठो बड़ी वाला माता है, ते माता के आप मन ला दर्शन करात हूँ। चलो। त ऊपर के मंदिर म सुंदर से हमर दुर्गा माता हा विराजमान हे अउ मंदिर के जस्ट साइड में ही हवय ना, तो मगरमच्छ बने हुए हवे। अउ देखो, मंदिर हरे दुर्गा माता के आगे। अउ अभी हमन जात हन घूमे बर, त ओ साइड ना हनुमान भगवान जी के तो संगवारी हो, देखो, बहुत बड़े से हनुमान भगवान के मूर्ति है। देखो, अभी नहीं दिखत रही, मैं आप मन ना बैक कैमरा से दिखाऊँ हनुमान भगवान जी पास जाबो हमन हा दर्शन करे बर हनुमान भगवान के। बहुत बड़े मूर्ति है भगवान जी के, त आप मन ला वहीं जाके ना हमर हनुमान भगवान जी के ना आप मन ला दर्शन कराऊँ। ओ तरफ। ओ तरफ, ओती। तो चलो संगवारी हो, अब मैं जावत हूँ हमर हनुमान भगवान जी के दर्शन करे बर। सब भैया दीदी मन तो निकल गए, तैसे लगत वहाँ बैठे हैं जी, ओमन तो बैठे हैं। चला ना था, वहाँ घूम के आते ना। वहाँ पे चलता। तो संगवारी हो, आप मन ला बतात रहे ना हनुमान भगवान जी जो बड़े से करके, तो ये वाला भगवान जी ने ना आप मन ला, हनुमान भगवान जी ला आप मन ला दिखाने वाला रहे हो। तो ये एक साइड में हवय हमर राम भगवान जी, एक साइड में बैठे हे लक्ष्मण भगवान जी, हमर हनुमान भगवान जी के कंधा में बैठे। तो ये मूर्ति हा बहुत बड़े से हे, एकदम बड़े से हे हा। अउ ओकर साइड में ना देखो, ए साइड में ना ओकर गदा ह तको रखा हे, अउ मस्त ए साइड में ना देखो पूरा साइड झाड़ी झाड़ी ही, पूरा जंगल हे। अउ ए साइड में हेवे हमर मंदिर। तो देखो श्रद्धालु मन के भी बहुत ज्यादा भीड़ हे अभी आउट सीजन में ही। अब हनुमान भगवान जी के तो हमन दर्शन करके आ गए हन, तो ओकर बाद में देखो पति देव यहाँ पे चिपकात हे सिक्का, देखथन चिपकथे कि नहीं। अरे वाह, चिपक गए यहाँ पे। संगवारी हो, शाम बहुत ज्यादा होथे ना, तेकर कारण अभी तो मैं नीचे नहीं जा पाहन। भैया दीदी मन बोलिस ना कि नीचे में नहीं जाना अभी इसे करके। और लइका मन भी है, लइका मन उतलंघा है ना, तेकर कारण नहीं जाथन। तो देख लो, आप मन ला मैं यहीं ऊपर से ही नजारा दिखात हूँ आप मन ला नीचे के। तो ए हरे पूरा झरना के पानी हरे, देखो ए साइड पहाड़ है, ए हा, ये पहाड़ है, ओकर नीचे में झरना हरे। तो पानी है, जब बरसात के दिन आथे ना, तो यहाँ से पूरा पानी मन बह के ये पूरा नीचे में जाथे। पर अभी ठंडी के दिन है ना, तो पानी थोड़ा कम है। पर देखो पब्लिक कितना ज्यादा है। तो संगवारी हो, अब हमन दर्शन कर चुके हैं और दर्शन करे के बाद में ना हमन ला लगत है भूख। सब आ गए हैं। पेट पूजा करे ला। तब हमन आ गे नाश्ता करे के लिए नाश्ता सेंटर में। तो चलो अभी फिर हम लोग पेट पूजा करथन। ओमन तो वो साइड चले गए, पहले आगे आगे भाग चुके हैं। तो हमन मन के आगे समोसा। तो ये देखो, ये हरे मोर समोसा, और ये हरे पति देव के समोसा, और ये हरे हमर चटनी। खाली प्लेट। अब आगे चटनी, ये देखो। बस, बस। देखो संगवारी हो, एक बार नाश्ता करे के बाद दोबारा आ गे हे यहाँ। ये देखो, ये जीजा मन के साथ में अउ आ गे हे। सब अभी नाश्ता करे बर भिड़े हुए हे। ये देखो, पापा भी खा रहे थे नाश्ता। जयराम कहा पापा? जयराम बोलत हे वो। तो संगवारी हो, finally नाश्ता हम लोग का नाश्ता वास्ता हो चुका है। हाँ, मोर भांचा बता डलिस हवय कि संगवारी हो, हमन नाश्ता वास्ता कर चुके हैं ना, दर्शन भी हो चुके हैं। तो अब जाथन हमर गाड़ी के पास, काबर कि गाड़ी वहीं पे पार्किंग होय, तो हमन गाड़ी के पार्किंग में, तो चलो। तो देखो, हमर पापा पीछे में हवय, वो देखो। अब मैं अपन गाड़ी के पास में आ चुके हूँ। देखो, हमर गाड़ी ह वहीं पे खड़े हवय। तो संगवारी हो, जतमई माता की वीडियो ह बस अतने तक रहिस हवय। अउ अभी हमन जाबो घाटा रानी में। तो जतमई की वीडियो ह बहुत लंबा हो जातिस ना संगवारी हो, तेकर कारण मैं ह जतमई की वीडियो ला अतने कन करे हूँ। घाटा रानी की वीडियो ह आप मन ला जतमई के वीडियो के ओकर बाद में सेकंड पार्ट में आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, मोर जतमई की वीडियो बस अतने तक ही। अगर आप मन ला मोर जतमई माता की वीडियो पसंद आ गए होही, व्लॉग वीडियो ह, तो मोर चैनल ला ना लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, नीचे में लाल कलर के सब्सक्राइब दिखाए ना, ओला एकदम फटाक से सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ना ऑल में जरूर सेट कर लो, ताकि जब मोर नया नया वीडियो आए ना छत्तीसगढ़ी से रिलेटेड, तो आप मन ला ओकर वीडियो के नोटिफिकेशन आप मन के पास में पहुँच सके। तो चलो संगवारी हो, आप मन से मैं यहीं पे विदा लेत हूँ। मोरो वहाँ पे वेट करत हे जाए के लिए, सब जन वहीं पहुँच चुके हैं। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।